तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल हिट, बिल्कुल ब्लास्ट मैटर चैती छठ पूजा स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। चैत में एगो चैत बारनी छठ होला, वही के ऊपर गाना लेके आ गइल बानी जौना के चैत बारनी छठ कहल जाला। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आई। ऐसे पहले रुआ सबन से कहब कि अगर हुआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी और नया नया मैटर हुआ सबके नहीं मिलत बढ़िया से, तुकबंदी नहीं मिलत बढ़िया से, गायकी रुआ सब नहीं कपावत। अगर तो हमारा चैनल पे आ गए बन तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबके मिले। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, भोजपुरी होके चाहे हिंदी होके, चाहे कोनो भी ट्रैक पर हुआ भोजपुरी सॉन्ग लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, चाहे रंगदारी सॉन्ग, चाहे जातिवाद सॉन्ग, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी सॉन्ग लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो चलिए देर न करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा। रउआ सबन के हम गा के बताओ तनी, उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा। एगो औरत अपना पति से कहती है कि जी सुनी ना कि जोड़े जोड़े लई हो नरिहलवा ले आई हो साड़ी कलकतिया, कि जोड़े जोड़े लई हो नरिहलवा साड़ी ले आई हो कलकतिया, करे के बाबलम जी चैत के छठ बरतिया, करे के बसजन जी चैत के छठ बरतिया, कृपा कइल हऊ नहीं के जे, कृपा कइल हऊ नहीं के जे सासु खेलावेली नतिया, करे के बाबलम जी चैत के छठ बरतिया, करे के बसजन जी चैत के छठ बरतिया। तो उम्मीद करते मैटर वो सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के वो फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उसी चार्ज पे फुल गाना मिल जाए। ऐसे पहले रुआ समन से कहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना ही, रुआ समन के खाली बता सकिले, समझा सकिले। रुआ जितना बढ़िया से, जितना दिल से गायकी करब उतना बढ़िया से गाना मार्केट में और बाजी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन, कुछ नया मैटर, कुछ नया भक्तिमय, चाहे कोनो भी मैटर लेके हम उपस्थित होते हैं। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, बम बम भोले।